नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ ले आज के पांच बड़ी खबर। पहला खबर, चिखलाहा जंगल में बेंदरी बेंदरा के शादी म खसखस डीजे के उपयोग के कारण बेंदरा के परिवार ला एक हौला पानी म तौरे के सजा सुनाए गे। दूसर बड़ी खबर, काली रात कुन अचानक बादर ले दारू के भारी बारिश होए के कारण चार ठन घुघुआ, आठ ठन कुकुर अउ 12 ठन चमगेदरी के मौत। तीसरा बड़ी खबर, रेमटाहा नगर के चिचियाहा टूरा ऊपर कोथराहा आरी ले जानलेवा हमला। चौथा बड़ी खबर, अज्ञात तरिया के मेचकी ऊपर अज्ञात नदिया के मेचका के द्वारा छेड़छाड़ करे के आरोप दर्ज। पांचवा बड़ी खबर, गर्राहा गोल्लर अउ सिंगहा भैंसा के बीच चिक्कन गधी ला पाए बर भारी झगड़ा। तो आवा संगी हो, ये खबर ला विस्तार से जानथन। तो चलथन हमन पहली खबर डहार। भलवा नगर के पास चिखलाहा जंगल म बेंदरी बेंदरा के शादी होवत रिहिसे, तेमा लड़बड़हा खसखस डीजे ला बजा के कारण मुसवा, केकरा, कोलिहा अउ कुकुर के परिवार मन के द्वारा जंगल में शांति भंग करे के रिपोर्ट दर्ज कराए गिसे, जेमा बेंदरा परिवार ला एक हौला पानी म तौरे के सजा सुनाए गे हे। तो चलथन हमन दूसरा खबर डहार। काली रात कुन अचानक बादर ले मउहा अउ विदेशी दारू के भारी बारिश होइसे, जेकर ले चार ठन घुघुआ, आठ ठन कुकुर अउ 12 ठन चमगेदरी मर गे। मरे हुए जानवर मन के परिवार ला दारू ला बेच के हमर सरकार द्वारा घर दुआर, 8 लाख रुपया अउ परिवार के दो झन ला सरकारी नौकरी दे के घोषणा करे गे हे। दारू के बारिश अतका होए रिहिसे कि तरिया, नदिया, नरवा सबो भर गे हे, त ओ दारू मन ला पूरा पेटी पेटी भर के भेजे गे हवे बेचे बर। तो चलथन हमन तीसरा खबर डहार। रेमटाहा नगर म 10 साल के चिचियाहा टूरा के द्वारा 17 डराम नाक के रेमट बेच के 76 करोड़ रुपया के साथ आत रिहिसे, तेला तीन झन अज्ञात आदमी मन भोथरा आरी ले नाक अउ गला ला रेत के हत्या करे के कोशिश करे हे अउ सबो पैसा ला लूट के भाग गे हे। तो चलथन हमन चौथा खबर डहार। कोचई पहाड़ी के अज्ञात तरिया म एक शर्मसार करे वाला घटना सामने आ हे। तरिया में रहइया मेचकी मन ऊपर अज्ञात नदिया के मेचका मन छेड़छाड़ करत नजर आ हे। तरिया म लगे सीसीटीवी कैमरा में के फुटेज ला देख के मेचका मन के पहचान हो चुके हे अउ वो मन ला 3 महीना बर समुद्र में रहे के सजा सुनाए गे हे। तो अब आखिर म हमन चलथन पांचवा खबर डहार। रूपनगर के गधी ला पाए बर गर्राहा गोल्लर अउ सिंगहा भैंसा के बीच अलकरहा झगरा मात गे। 8 घंटा 15 मिनट के झगरा के बाद दोनों झन के बीच सुलह कराए गिस अउ गधी ला गोल्लर के संग भेज दे गिस। सिंगहा भैंसा अउ गोल्लर के बीच जो झगरा होए, ओखर फैसला ला www.fffwww म करे जाही।